बसावताड़ हो के कर घरवा बसावताड़ हो अपना घरवा बेटी उजाड़तानी हो जीजा जी के घर बसावतानी हो जीजा जी के घर बसावता अपना घरवा बहिनी उजाड़तानी हो जीजा जी के घर बसावतानी हो जीजा जी के घर बसावता दुनिया के इहे रीता हम निभावतानी हो एही कन्यादान करे हो एही से कन्यादान करी हो जीजा जी के घर बसावतानी हो कचिया मामा तुड़ला हो पापा बगैचवा कइला हो सुनावा बगैचवा कइला हो सुनावा अरे रोजा रोजा कहला हो पापा की धियावा बाड़ी जलावा अरे धियावा बाड़ी जलावा अरे एको दिन ना कहला हो पापा पतोहिया बाड़ी जलावा पतोहिया बाड़ी जलावा अरे एको दिन ना कहला हो चाचा पतोहिया बाड़ी जलावा पतोहिया बाड़ी जलावा कचिया मामा तुरा पापा मंगचवा कइला हो सुनावा बगैचवा कइला हो सुना अरे रोजा रोजा कहला हो भैया बहिनिया बाड़ी जलावा बहिनिया बाड़ी जलावा अरे एको दिन ना कहला हो भैया की भाभी बाड़ी जलावा अरे भाभी बाड़ी जलावा अरे एको दिन ना कहला हो भैया की भाभी बाड़ी जलावा अरे भाभी बाड़ी जलावा कचिया मामा तुड़लो हो पामी बगैचवा कइलो हो सुनावा बगैचवा कइलो हो सुना रोजे रोजे कहलो हो मामी की धियावा बाड़ी जलावा अरे धियावा बाड़ी जलावा एको दिन ना कहलो ए मामी की पतोहिया बाड़ी जलावा पतोहिया बाड़ी जलावा अरे रोजा रोजा कहलो ए मामी की धियावा बाड़ी जलावा अरे धियावा बाड़ी जलावा कचिया मामा तुड़लो हो मामी बगैचवा कइलो हो सुनावा
प्रणाम। हम बनी भोजपुरिया भौजी पुष्पा सिंह। नमस्ते प्रणाम मनी मोहमाया जी नमस्कार प्रणाम हम खुशबू सिंह। देखनी है एगो कन्यादान के हमनी के गीत गैनी हजा तो ऐसा नहीं कन्यादान के गीते ह रीति रिवाज बाकी बाप माई स्नान करत तवन और दूसरा घरे एक गाय भैंस ऐसा बेच देतवन तो थोड़ा सी बेटी के अफसोस से आवेला, बहुत दुख तकलीफ होला उस समय जे भी लेकिन के कन्यादान होला तो वे जानत हो लागेला कि अब हमार दुनिया छूटत हटे। तो ये गीत गईनी हजा, गीत गाते गाते आदमी रोए लागल ऐसा गीते हटे। तो चलिए एक साथ लेते हैं विदाई, अगला वीडियो में फिर से मिलल जाए। यदि हमने के गीत अच्छा लागल हुई तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम। यदि हमने के चैनल पर नया हो तो प्लीज हमने के अपन चैनल भोजपुरिया भौजी ओकरा के दिल से सब्सक्राइब ऐसे कि सबसे पहले हमने के वीडियो को नोटिफिकेशन और लास्ट में गंजा बाय बाय।